जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, हमर घर माँ ह बनात हे अभी। ये दे, बंगाला पिसत हे, बंगाला कढ़ी बनाहूँ कथे माँ ह। वही डहने अंडा माड़ गे हे। ये दे, फोन में गोठियात हे, काहे ल मढ़ा दे हे। त ले ना, वह वही तन तन लगाबे तब रख त। डालत हे तेल। भाई के तारा हम देता। बस तो वो, ये हो जाएगा साग हमारा। संगवारी हो, अभी डालत हे माँ दे हरदी ला। अब डालत हे मिर्चा। ये हरे मिर्चा। कूट के घला डार दे इसको। कूट के डारे में तो हो गवा। नंगा चुच्चुर मर जाबो फिर। हो गए। वो हेर देस। तो संगवारी हो, हमर घर सफो ल एक मई डारथे, ओकर बाद डारथे। ये में डालना है, तेल ह गरम हो गए है। जीरा डाल तो पैकन। जीरा डालना हो, जीरा स्वाद लाथे। जीरा का। तो अब डार देथन ए दे फोरन ला। फोरन। जीरा, जीरा। ये में डार दिस एक कनी जीरा, काबर कि हल्का खट्टा रही तब मजा ही। डार दिस मेथी, सब मिक्स मसाला। का ऊ कइक मढ़ात हस, मैं जाहूँ, मैं भागहूँ। संगवारी हो, मोर स्टोरेज ह फुल हो गइस हे, तेकर सेती अउ वीडियो नहीं बनाहूँ। अउ माँ ह डहान ए दे डाल रिस बंगाला ला। का करबे यार, कम स्टोरेज के हरे मोर मोबाइल ह, तेकर सेती हरे। अब एक मई म डालथे ओला सब फुल। कढ़ी बनी, कढ़ी, मजा आएगा आज कढ़ी खाई में। वो अभी अच्छा से भूंजत हे माँ ह। ये दे। काय दे? तो अब डारत हे दे, पानी डाल के भूंजत हे माँ ह। भुंजाई दो। तेल ह उबलही तब डारबे पानी ला। ए, पानी डाल दी, चिया भरंग ले। अब पानी डालना वो। ए डहान ए दे बेसन, बेसन कढ़ी बनही झारा वाले। ए डहान चीरत हे दे बेसन ला। डब्बा में भरत हे आधा ला, काबर कि बड़क ले हो जाही। आधा किलो के रखो। संगवारी हो, सब ला देर लागथे माला। कब बैठ गया, उतारत हे दे। ये ला धनिया, मिर्चा अउ नमक। अउ खर मत होय, मजा नहीं आई फिर। चिली फ्लेक्स, एकेच कन डार, बुकनी असन ला। बस, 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 चुरचुर हो जाएगा। तहान एला घोरही अउ ओमे डारही कढ़ाई में झारा वाले, मजा आथे ओही वाले खाई। नमक अभी डबके नहीं हे, देखाथे ओदे माँ। साग ह त लाल लाल दिखत हे। कढ़ी घोराथे हमर घर, बंगाला कढ़ी खाए में मजा ही। त ये डहर चलत हे फोन में गोठियाई, अउ बनात हे दे, बेसन ल घोरत हे। दाऊ हे डहर चाय ढारत हे। कोन जानी, मैं नहीं जानों, फौजी आए रही तरह। संगवारी हो, हमर साग ह डबक गे, माँ हो डहन फोन में गोठियाई भुला गे हे। इधर भागत आत हे। चल डहर। जल्दी आवे, जल्दी आवे। जल्दी आवे, बिहाव जल्दी जा, लाडू लाबे एक कटोरा। ये देखो संगवारी कैसे डबकत हे। ये दे अब डारही झारा वाले माँ। ये डहर सेवई असन निकलथे चुकुर चुकुर। दे मस्त। झारा के सेवई वाले खाएंगे, मजा आएगा। इतवार के जाओ। सोमवार के जाबे, माढ़ही ते दिन, मड़वा गढ़ही ते दिन। कहाँ चुचुर हो जाही का वो? एक सेती, अरे का जीरा के सेती? जीरा के सेती, अबे मिरी हे, एहे वाले ही नहीं गा। का वाले? कलर वाले घला डारे हस। तो अभी मिझार दे हस कुटे ते। त? या। वो देख कन बाँचे रहिस हे। एहे में कश्मीरी मिर्चा डारे हस। ते ह नंगत पानी करके ते गिल्ला गिल्ला करत हस। ना, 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 सेवई। ये देखो। हाथ भर में सिया। सेवई असन बन गे। बड़े बड़े निकलत हे। ये ऐसे दिखाता हूँ। ये दे। मजा आ जाथे इसने वाला खाई में। ऊपर गिर गे, गिर गे, गिर गे। चुहरुंग ले बुड़ गे। तरिया में नहा डरिस। ना, ना, ना। लगत हे। डहन, ये देख कनिक बाँच गे। लाही डार हे। अउ सोटे करो कर ले। किची, किची हाथ पाछा लटकत हे, अउ सोटे। उ डबका ते में डार। किची किची। बड़े बड़े मजा नहीं आया वो दे। वहाँ दे बड़े बड़े हो गए। चोपा सा हवा। भजिया सा नाना नाना वो। उधर लटक गए। वहाँ दे डबका ते में डार। ये दे, फिर लटक गई। आग कटा। अरे पानी कैसे कर? डालना हो धो धा को, तभे गढ़ही वो रसा। रसा गढ़ाएगा तभी तो मजा आएगा ना खाने में। ये बंगलाल कश्मीरी मिर्चा रे संगवारी। संगवारी हो, अब डाल देथन बेसन पानी ला। ये दे गढ़ाए बर डान चीरत हे। से गढ़ाई जी हे मस्त। एक नंबर। मही साग असन दिखत हे तो। अब एला डबकन देथन। संगवारी हो, हमर साग डबक गे, उतार देथन। ये देखो, मस्त गाढ़ा गाढ़ा हो गे। ये दे, गढ़ा गे। ये दे, गढ़ा गे संगवारी हो। त एला उतार देथन अब, तब मजा आएगा। हला हे डहन धनिया, धनिया पत्ता। ये दे, गुड़त हे धनिया पत्ता। इसके मिझार देते हैं, काबर कि अभी नंगते हे, गरम हे। ऐसे कैसे लगत हे हमर मही साग हा? मस्त गाढ़ा गाढ़ा। संगवारी हो, साग ला उतार रहे हूँ। ये दे, सब आगी बुगी ल बुता दिया। तो संगवारी हो, ये वीडियो का यही एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।